तोहके दिलवा में ऐसे अड़सा लेहनी हम, तोहके दिलवा में ऐसे अड़सा लेहनी हम, हमसे पत्थरिया गुर्दा नाराज हो गई। आज तो एकदम जौहर लागत हो। अब चाट के मर जा। करे साला हरामी, बोल रे साला दोगला। आज रे तो हमरा घर के हाथ ना लगेलस, ते काहे लगेली हस? काउ खोलबो आव फरिया लो। भैया झाड़ा छोड़। हे तू क्या हुआ? हमरे तरफ से बड़ो ना दोगरा तरफ से बड़ो ना, तो ये मरवावे आई बड़ो। हमार गर्लफ्रेंड बोल रहा है कि धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। हम इतना धीरे धीरे गेली कि हमरा जैते जैते और दूगो बच्चे हो गेली के माई।